जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आ चुका हूँ मैं नवा व्लॉग वीडियो के साथ संगवारी हो। मस्त जाड़ के महीना म अउ नहा धो के, अउ संगवारी हो हे ना, करे बोर के ना तबीयत ठीक होगिस कहथे। हम बोर ला पटवा दे रहे, पानी बिगड़े रहिस त हम बोर ला ले जाओ करो। फिर अभी तार वार इतने लमे हे, पानी वानी नहीं है, का करिए, तरिया नहाए जाए पड़थे हमन ला, तरिया नहाए जाए पड़थे, तरिया जाथन नहाए बर। अउ बाँचे पानी हवय तेला म नहाथे। लाइन गोल हो गई। लाइट गोल हो गया। तो चलो, चलो संगवारी हो, बार बार, ठीक। तो संगवारी, हमन आ गए मोटर ले लेहे और सुब्बू के फोन आ गए घर ले, घर निकले नहीं पाए, अगर अम्मा फोन लगा दे रहे तो हंस के। अउ मोटर के ना तबीयत ठीक होगिस हे, अब डिस्चार्ज करके लेके जाबो एला, बन गिस हे फिलहाल, अउ घर में लगाबो कर देबो। नहीं यार, डिस्चार्ज हो गया, अगर डिस्चार्ज हो गया। दवाई मानी लगिस हे, वो हड्डी टूट गई रही, थोकन हड्डी हो गई। हाँ। तो अब लेके जाओ संगवारी वाला, ठीक। तो संगवारी हो, हम घर आ गए हैं, करे अंधियार हो गए, वो बोर फिट होत हवय, इसीलिए दिखात हो अपन। सुबुद्ध इलेक्ट्रिकल पॉलिटेक्निक वाला। हाँ, यदि बोर वोर फिट होथे संगवारी हो, देख सकत हो। तबीयत ठीक होइस हे, डॉक्टर आए हे, अब इलाज करत हे एकर। सीढ़ी के तरी में संगवारी हो बोर हमन के। पानी दिखत हे तुमन लगा। हाँ, मोबाइल बजा दे कर। पानी में आया कहीं। आईडी साईडी सब बुड़ जाही। त देख सकत हो, इलाज पानी चलत हे एकर अभी। सुब्बू सर्दी धर डारे हे। ठीक। ओ, बता दो घर के मन कति भी हे। अब रिंकी तो बात करत हे फोन में, संगवारी हो। अम्मा मोनू हे। अउ रिंकी के फोन आए हे। कति रिंकी, हेलो संगवारी हो कह दो। हेलो संगवारी हो कह दीदी। रिंकी कति हे? हेलो संगवारी हो कह ना स्पीकर में। हेलो संगवारी हो। रुक, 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 नहीं हुआ है। आवाज तो कम करके रखे। हाँ, चलो बोलो। हेलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बने, बने, हाँ। अभी मैं दिल्ली आ गया हूँ संगवारी हो। कमेंट करत रहिस हे दीदी हा मुहे रही नहीं है ऐसे करके। हाँ। हाँ, एक झन कमेंट करिस हे, लड़की कि लड़का हे? नहीं पता। हाँ, संगवारी हो, अब रिंकी उहे रही कह देबा। तो संगवारी हो, फाइनली पानी चालू हो गिस हवय, आगे बोर बन गे। हाथ धोबो। हाथ धोबे, हाथ धो के संगवारी हो। बहुत मेहनत करिस लड़का। मेहनती हाथ है ना संगवारी, इसलिए मेहनती हाथ। 20 रुपये खावे के है ना। KFC, KFC। हाँ, का गए? KFC। खाथस? नहीं? नहीं, पिज्जा खाओ, खा दूंगा ना। हाँ, ठीक। काय का सामान है दे? अम्मा, चालू हो गया, पानी नहीं पर खुशी नहीं होती तुम वाला। बाजा तो झरझर झरझर दे। हाँ, हाँ। ए, नाचे कूदो थोड़े। नाचबो। नहीं होय, वो तो बने हे। तो संगवारी हो, आज के मैं ब्लॉग में कदो मस्त मम्मा ना नाश्ता पानी बनाई, साथ बार मेहनत उहनत करे ना, ना बोर बोर ला बनाए तो बोर। ये देखा, मम्मा बनाए हे ओट्स, खिचड़ी सही दिखत होही, बाकी ओट्स है संगवारी, ओट्स, है ना, मसाला ओट्स। अम्मा बनात रहिस हवय। काय हो? ए, ओट्स। का ओट्स? मसाला ओट्स। मसाला ओट्स। खिचड़ी का दिही, बाकी मसाला ओट्स है। तो मोनू, मोनू दे हवय कदवा। तै का बना, चाय बना? ना। तो चाय बना, सुनना हो कथे। अरे, शादी के ना वीडियो देखा था ना संगवारी हो। तो लक्ष्मी के शादी के टाइम के वीडियो ला। पुराना पुराना याद वाला दिखत रहिन कदवा। हल्का नमक लगे रहती सब। हाँ? नमक थोड़ा सा। डाल दें जान तो। नहीं, ठीक है, लेकिन ज्यादा अच्छा नहीं लगही। ठीक। मटर में मस्त लगथे ना। ठीक है। गला में। मुड़ी हाथ दिखत हे, पूरा धुआं है। त तोर कोई गुठियावे नहीं कथे, वो त चुपचाप रथस कथे, व्लॉग में तो गुठियाए। कोने कथे गा? कहीं कमेंट कर दे। गुठिया तो हम कैसे गुठिया? नहीं। हाय संगवारी हो तो। संगवारी मन ला खवा। खवा ना। नहीं खवाऊंगा, लालच नहीं दिलाऊं। ठीक। कुछ बनना चाहते हो? और कुछ बनना चाहते हो? नहीं बनना चाहते? का का डाले हस? बनना चाहत हूँ। का का डाले हस? एमा मिर्ची डाले हूँ, तेज पत्ती अउ टमाटर। तेज पत्ता डाले? हाँ। ठीक। मीठा पत्ती। तेज पत्ती कथा, मीठा पत्ती। अच्छा, मीठा पत्ती का? हल्दी, मिर्ची। ठीक। चल खाए। हाँ। खा के मिलथन संगवारी हो। तो संगवारी हो, आ चुके हन यहाँ किचन में, कहत किचन जात हूँ। ये खाना पीना हमन खाए नहीं संगवारी। तो हमारे बीच में आ गए नहीं, उतना बेर कॉल में बात करत रहे, अभी ये दे हवय। अरे, डाटा बंद कर दे का? नहीं करे हम। तो अम्मा डाटा ल खा डरे हवय। तोर में नहीं, तोर में डाटा नहीं है का? मैं डाटा ला चाप चाप के खा दी। देखेन? नेट नहीं चलत हे का, ओती अटक जात हे। हवय, हवय नेट। तोर कती अटक जात हे। त संगवारी हो, आ चुके हूँ मैं, हाँ, ब्लॉग में। सुबह सुबह लगा दो मस्त एकदम नहा धो के, आज संडे के दो तो फ्रेश हो एकदम मस्त नहा धो के जाना। ओ अम्मा बनात हवय इडली संगवारी हो, बन गे धनो बनाबे हो? बन गे, अउ इडली खाबो संगवारी हो, देख सकत इडली बनाए। टमाटर के चटनी में खाबो। टमाटर के चटनी मस्त मिठाथे हो, पताल के फतका। हाँ, इमे तोला अच्छा लगथे ना? बढ़िया मिठाथे। चल। तो संगवारी हो, मैं इडली खा बैठ चुके हूँ, तो एक नंबर। मैं पूरा सजा वजा के दे दे हवय इडली खा के खाबो। अतेक सकत नहीं, बाकी खा देखा। ठीक है। Yeah.